जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल राउर मन के स्वागत करत है। भारत के संविधान के प्रस्तावना में जे समाजवादी और धर्मनिरपेक्ष शब्द लिखल है, से के ब्राह्मण मन संविधान के प्रस्तावना से हटाए के लागिन हर ब्राह्मण समाज के आह्वान करना और कहल जाते कि उमानी के हटाए के कर में केवल हिंदू समाजवाद के बात भारत में है, से के दिखाए चाहते हैं। ब्राह्मण मन के जे धर्म पुस्तक है मनुस्मृति, से के ओके लगाए चाहते हैं। धर्म निरपेक्ष के मतलब होलक जे भारत देश में कोई एक धर्म राष्ट्रीय धर्म ना लगे। भारत में जितना भी धर्म है, सब कोई एक समान है। लेकिन ब्राह्मण मन ई बात के नहीं माने के चाहते हैं और उमन चाहते हैं कि उमन के लिखे मनुस्मृति है, भारत में धर्मवाद चाहिए। राउर मन से अनुरोध कराते हैं, अगर राउर मन आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब कर लेगा और बेल आइकॉन के भी बजाय देगा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुँच सके। वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट भी आखिरी में जरूर करवा। भारत के संविधान में के प्रस्तावना में लिखल है समाजवाद और धर्मनिरपेक्ष राष्ट्र भारत के बनल जाए। इस समाजवाद शब्द और धर्मनिरपेक्ष शब्द के ब्राह्मण मन हटाए के ओकर बदली में हिंदू समाज और मनुस्मृति जैसन धर्म के नाम के लगाए चाहते हैं। एकर मतलब उमन यह दिखाए कह जाते हैं कि भारत में केवल हिंदू समाज ही है और मनुस्मृति में है उमन के धर्म है के। लेकिन भारत में तो हर समाज के आदमी हैं, बहुत प्रकार के जाति समुदाय हैं, तो उमन के धर्म मन जे आहे से मन के सब कोई के हटा देवे के चाहते हैं। उमन चाहते हैं कि भारत में कोई दूसरा धर्म नहीं रहे चाहिए, केवल हिंदू धर्म हो चाहिए और भारत के हर बासिंदा नागरिक केवल मनुस्मृति के द्वारा है चले चाहिए। मनुस्मृति ही भारत के आदमी मन के संविधान है के। लेकिन का वो सच है के कि जबरन हमार आदिवासी मन, दलित मन और पिछड़े मन के ऊपरे क्रिश्चियन, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, जैन और सरना धर्म मन के ऊपरे थोपल जाते? ई सवाल हमार बीच में आज बहुत बड़का कारण बन के आए। अगर हमार आदिवासी मन ई बात के नहीं समझे तो एक दिन हमार सरना धर्म खत्म हो जाए। हमार आदिवासी समाज में आदिवासी मन दुई धर्म के मानेला। सबसे पहला तो सरना धर्म है के और सेकर पछे क्रिश्चियन धर्म। ये प्रस्तावना में समाजवाद और धर्मनिरपेक्ष शब्द के हटाए देवल से सरना धर्म भी खत्म हो जाए, क्रिश्चियन धर्म तो खत्म ही हो जाए और दूसरा धर्म भी। लेकिन जे आदिवासी मन 60-70 हजार साल पहले भारत में आए के राहिक शुरू कर ले, उमन के जे प्रकृति धर्म रहे से के भी ब्राह्मण मन खत्म करे चाहते हैं, मिटा देवे चाहते हैं और सकर लगे उमन धर्म निरपेक्ष देश के हिसाब से संविधान के प्रस्तावना में दिखाए नहीं चाहते हैं। तो हमरे आदिवासी मन के का करे के है? हमरे के आदिवासी मन के लगिन ई बहुत बड़का चैलेंज है। अगर आदिवासी मन ई चैलेंज के नहीं उठा नहीं लेगा। और ब्राह्मण मन के संगे लड़ाई नहीं करब तो हमरे के धर्म एक दिन खत्म हो जाए। हमरे चाहे सरना धर्म के मानेला, चाहे ईसाई धर्म के मानेला, कोई भी धर्म हमार भारत के संविधान में ओकर में अवैध ना लगे। मतलब भारत के संविधान कहेला कि मुस्लिम हो, ईसाई हो, सिख, जैन, बौद्ध, सरना आदि धर्म के माने वाला भी ई देश में स्वतंत्रता से धर्म के माने सकेला। लेकिन ब्राह्मण मन ऐसा नहीं चाहते हैं। एक समय करीब 2000 से 3000 साल तक भारत के मूल निवासी मन के ई ब्राह्मण मन नौकर, गुलाम बनाए के रह रहे और उमन के धर्म के थोप दिले। हिंदू धर्म चाहे ब्राह्मण धर्म कहल जाए, से के थोप के सबके ब्राह्मण धर्म माने के लिए मजबूर कर रहे हैं। लेकिन आज भारत एक स्वतंत्र राष्ट्र है के, स्वाधीन राष्ट्र है के और स्वाधीन राष्ट्र में हर आदमी के अपन अपन धर्म माने के स्वतंत्रता है, अपन अपन समाज के बचाए रखे के स्वतंत्रता है। लेकिन ब्राह्मण मन हमार आदिवासी समाज के हो, चाहे दलित और पिछड़ा समाज मन के मिटाए के केवल एक ही समाज बनाए चाहते हैं, हिंदू समाज, और एक ही धर्म बनाए चाहते हैं, हिंदू धर्म अथवा ब्राह्मण धर्म। तो हमरे ना तो ब्राह्मण धर्म के रहेगी, ना ही हिंदू समाज के रहेगी। तो हमरे सरना धर्म मानिला। सरना धर्म के हमर धर्म के हिसाब से एखन भी स्वतंत्र रूप से मानते आवत है। से के अगर ब्राह्मण मन हमरे के बाधा देवें, इमन के खत्म करबे, तो का हमरे उमन के हमारे सरना धर्म के खत्म करे देवा? का हमार ईसाई धर्म के, जे के हमरे माना थे, से के खत्म करे देवा? ई कभी नहीं हो सकेला। हमरे 60-70 हजार साल पहले से भारत में निवास करा थी और ये ब्राह्मण मन केवल 2-3 हजार साल पहले आ हैं और से मन हमरे के ऊपर में जबरन ऐसन काम कराते हैं, हमार धर्म के खत्म करे के चाहते हैं, हमार समाज के खत्म करे के चाहते हैं। तो इकर लगे हमरे के आवाज़ उठाए तो जरूरी है कि अगर हमरे आवाज़ नहीं उठा तो हमार धर्म खत्म हुई और उमन हमरे के सब कोई के हिंदू समाज चाहे हिंदू धर्मी कहबे, ब्राह्मण मन के गुलाम बनाए के रखबे। का हमरे सब कोई उमन के गुलाम बनाए के चाहती? लेकिन कल अगर हमार देश के संविधान के प्रस्तावना से समाजवाद और धर्मनिरपेक्ष शब्द हटा देवल जाए होले हमार ऊपर भी ऐसा जुल्म करवाए, हमार धर्म के माने नहीं देवाए, हमार समाज के राहिक नहीं देवाए, हमार समाज के जे रीति नीति है, भाषा है, संस्कृति है, नाच देग है, से सब कुछ के उमन खत्म करे चाहते हैं। तो हमरे के जागे का है और जाग के हमार धर्म के बचाए का है इस अधिकार। लेकिन ब्राह्मण मन इस संविधान के बदली करे को जाते हैं, संविधान के खत्म करे को जाते हैं और मनुस्मृति के लागू करे चाहते हैं। काहे कि मनुस्मृति उमन के संविधान बनाए के रहे और उकर हिसाब से हर कोई के हमरे के गुलाम बनाए के, नौकर बनाए के रखे चाहते हैं। का हमरे नौकर बनब? का हमरे उमन के गुलाम बनब? ई बात हमरे के सोचे बहुत जरूरी है कि हमरे असम के चाय बागान में रहे वाला, चाहे डुअर्स के चाय बागान में रहे वाला आदिवासी मन के भी उमन जबरन बागान में काम करके उमन के सेवा करवाते हैं, गुलाम बनाए के रहे के। काहे कि हमर चाय बागान में काम करे वाला मजदूर मन के वेतन उमन कभी नहीं बढ़ाते हैं, जबकि न्यूनतम वेतन 500 रुपया से अधिक होएगा है भी बीजेपी सरकार जहाँ भी आए उमन हमारे ऊपर अत्याचार कराते हैं। बीजेपी के जे बड़का संगठन है आरएसएस। राष्ट्रीय स्वयंसेवक दल, इस स्वयंसेवक दल भी ब्राह्मण मन के रहे और उमन हमरे के दबाए के रख चाहत हैं। ये बात मन के हमरे के अच्छा से जाने का है और ओकर विरोध करे का है। अगर आज हमरे विरोध नहीं करब, काल्हि हमरे करे के नहीं सकब। यह समय है कि जखन हमरे उमन के विरोध करके अपन स्वाधीनता के बरकरार रखे के सकब, हमारा अपन धर्म के माने के सकब, सरना धर्म के माने के सकब, हमार जे रीति नीति है, त्योहार है, भाषा है, से के हमरे माने के सकब। से लगे रौरे मन के अनुरोध करा थी कि रौर मन भी थोड़ा जागा, देखा, सुना, कैसन ब्राह्मण मन हमारे ऊपर जुल्म कराते हैं, कैसन हमारा आदिवासी मन के आसाम में एसटी भी नहीं देवाते हैं बीजेपी सरकार। तो से लगे अब आदिवासी पार्टी खुद खड़ा के आवे का है और आदिवासी पार्टी के जिताए के हमरे के एसटी भी लेवे का है आसाम में। यह हमरे के राउर मन से एक अपील है कि राउर मन जागा और अपन धर्म के, अपन जाति के, अपन समाज के, अपन गीत गोविंद के, अपन भाषा के बचाए के रखे के लिए लड़ाई करे का है ब्राह्मण के मन के विरोध में। आशा करो ना राउर मन जरूर निकल के आबा, हमार अपन धर्म के बचाए के लिए, हमारा अपन समाज के बचाए के लिए, हमारा अपन भाषा, रीति नीति, संस्कृति के बचाए के लिए। तो वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट भी जरूर करवा। अगले वीडियो में मिलब। जोहार।